टीवी सीरियल ए रिश्ता क्या कहलाता है का अपकमिंग एपिसोड दर्शक खातिर कई गो ट्विस्ट और टर्न्स लेके आवे वाला बाटे। इस सीरियल में रूही और अभीरा के प्रेगनेंसी वाला ट्रैक दिखावल जाताटे और कहानी आगे बढ़ताटे। सीरियल में 5 महीना के लीव आ गइल बाटे और अब अभीरा और रूही की प्रेगनेंसी के लेके परिवार काफ़ी फिक्रमंद बाटे। चीज़ अब पहले के तुलना में काफ़ी कॉम्प्लिकेटेड हो गई बाटे। रूही डरत अली और अपने बच्चे का लिंग जांच करवावे खातिर गई रहली, लेकिन उनका एक्सीडेंट हो गई। अब आगे का कहानी ऐसन बा कि दर्शक देख के अपन दांते तले अंगुली दबाव खातिर मजबूर हो जाइए। सीरियल के आज के एपिसोड में आप देखब कि अरमान और रोहित रूही के लेके हॉस्पिटल जातना, जहां उनके पता चलता कि रूही के बच्चा के बचावे खातिर एगो खास इंजेक्शन चाहिए। अभीरा आपन इंजेक्शन रूही के लगावे खातिर कहली। ऐसन ए लिए काहे से अभीरा के डिलीवरी में अभी तो वक्त बाटे। अब इन चीज़ काबू में होखे वाला रहेला कि अभीरा के भी लेबर पेन शुरू हो जाला। डॉक्टर अभीरा के ओटी में लेके जाना तब पता चलेला कि अभीरा का प्री मैच्योर डिलीवरी हुई। ऑपरेशन थिएटर में गईले के पहले अभीरा अपने पति से एगो वादा ले ली। वो कहेली कि कब वो स्थिति बनी ऐसा कि डॉक्टर उनसे आके कहिए कि बच्चा के या माई के केहू एगो के बचावल जा सकेला तो एमे वो बच्चा के चुने। अरमान ई कुल सब सुन के सन्न रह जाना और ई वादा कैले से इनकार कर देना। अब हालत ऐसा बनेला कि अभीरा के भी उ इंजेक्शन के जरूरत बाटे, लेकिन उ खास इंजेक्शन तो रूही के लग गई बाटे। अरमान परेशान हो जाना और कौनो भी सूरत में उ इंजेक्शन का अरेंज करे खातिर चल जाना। उ एगो मरीज से विनती करके इंजेक्शन ले भी आवे ना, काहे से उनकी पत्नी के ये दवा का खास जरूरत बाटे। प्रोमो वीडियो में दिखावल गई बा कि अरमान और रोहित हॉस्पिटल में बेसुध बैठल है ना, तब्बे डॉक्टर आवे ना। दोनों तब जाके डॉक्टर से रूही और अभीरा की तबीयत के बारे में पूछे ना, लेकिन डॉक्टर उनके बतावे ना कि दोनों में से केहू एक जान के ही बचावल गई बाटे। लेकिन के ये सवाल का जवाब दर्शक के अपकमिंग एपिसोड में मिली। ये अपडेट पर आपको क्या कहे कमेंट कर हमको जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABP भोजपुरिया।